ये हल्का छांक बे। अबे, सनान हे बे। सनान हे ना? अबे, काय सनान हे बे? ये दाई, ये दादा, ये दाई वो, ये दाई, ओहो, ये दाई, ये दाई, ओहो। ठीक नहीं है? हाँ, हो गे, हो गे। हाँ, तो काय फेर दिन भर सोए रहिथस? हाँ। अरे बर्तन मन ला कोन मांजही? डौकी नखरा वाली, डौकी नखरा वाली। ओए। कतका दूरिहा रेंगत रेंगत आ गेन, कतेक रेंगबो ले न बता न, मैं तो एकदम थक गे, मोर गोड़ हाथ ह एकदम दर्द हो गे। अइसे का? ता? ता ले ता बैठ ता। अउ बैठव? हाँ। ले। अउ बैग ला कइसे करों? बैग ला आगे में रखबे। हाँ, हाँ, ले चल, ले बैग ला आगू में रख, ले, ले ना, ले ना। ए, ले, अउ, हाँ, उती कर ले। जल्दी कर ना, टाइम हो गे। हाँ, ले, हाँ, ले। अरे रुक जा। ओहो, हाँ, चल बैठ। ए दाई। बैठ गेस? हाँ, बैठ गे, चल। हाँ, ले, सुन ना, हाँ। रस्ता उबड़ खाबड़ हवे, तोला थकासी लगत हे ना, ते साइकिल में बैठे हस, अउ मैं तोला ना, चल, वहाँ रोड में जाहूँ त बैठारहूँ, मैं बैठहूँ, हाँ? ले चल, चल, बने धर रे बे, वो। हाँ, देख, देख। ए, देख के, देख के। गिर जा। बने धर रहा, चमचमा के धर रहा हे। ये तो धरे हैं। बने धर रहा, बने धर रहा। अरे, गिरा देबे का? अरे चल ना। ए वो। हाँ, बता। ये साइकिल कइसे, ओहो। ये कइसे हो गे ये? साइकिल ह पंचर हो गे पगली। हैं? चल उतर, पंचर हो गे साइकिल ह। त एतना टाइम तोर ध्यान कहाँ रहिस हे? पंचर हो गे त? सुन ना, साइकिल ह ते धर, पाछू डहन ले मैं पेलत हूँ वो। ले। ले, चल धरे हस वो। हाँ। ले चल, सोच जान दे। चल, चल, देख, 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 बने देख। हाँ, हाँ, हाँ। ले, ले, ले। ओ, रुक ना, रुक ना, रुक ना। आय? अब बहुत दूरिहा मोला तैं हा रेंगावत, रेंगावत ले आए फेर साइकिल में। हाँ। मैं थक गे, अब तैं धर। ले। एला तैं चला, मोला बैठा रे, मैं नहीं रेंगे सकंव, एक बार भी मैं एक पाँव नहीं रेंगे सकंव। चल, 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 बैठ। चल, बैठ। जल्दी बैठ भाई। रुक जा, रुक जा, रुक जा, बैठन धर। हाँ, बैठ गेस? हाँ, बैठ गे। हाँ, ले चलो। हाँ, धीरे धीरे चलबे। बने चमचम ले दबा के धर रहिबे, हाँ? ले चल। अरे शिवा, हाँ? ए भैया। हाँ? ए ढोल ढोल भैया। हाँ? कोन ए गा? अरे, अरे हरामखोर, ये तो नवा वाले भौजी रे, लेवा के लात हों। भौजी? भौजी? अरे, हाँ। अरे सुन ना। ओए। शादी तोर 2 साल पहिली होय रिहिस का रे भाई? हाँ। तैं नवा भौजी कइसे रिजेक्ट हो गे का दूसरा? अरे नहीं रे, ओकर उमर नहीं होय रिहिस पगला। उमर नहीं होय रिहिस हे? ता रे। बहुत देख, एक मैं तो देखा, मैं तो देखा। अबे, अबे नजर लग जाही रे। ए, सुन ना भैया। कइसे कथे भाई? ओए। ए, सुन ना भैया। ओए। त कइसे रेंगत जात हस गा? अरे यार, का करबे? साइकिल पंचर हो गे हे, अउ तोर भौजी थक गे हे, त मैं पेलत पेलत लेगत हों रे। एक धक्का देखा दे भैया, सकल एक धक्का। ये हल्का छांक दे। अबे, सनान हे बे। सनान हे ना? अबे, का सनान हे बे? साले डौकी मोर सनान हे कहिथों। वो बात नहीं गा। ता? आने, आने, आने बात हे। त सुन ना भैया। ओए। उल्टी हो गे का गा? का रे? हो गे। हो गे? हो गे? नहीं होय। अब भागो बे, भागो, भागो, भागो। साले हो, पूछ के कुछ करत रहिथे। अउ कतेक दूर हे बचिस? बस, बस, ये तो आगे नहीं तो आए घर हमर। हाँ, हाँ, रुक जा, रुक जा, रुक। ये बैग ले धर तो, बैग ले धर, बैग ले धर ना। हाँ, ये धर, ले चल, यही घर हे हमर। चल, चल, चल। अरे, कोन नाम जी, आ तो, आ तो। का भाई, यहाँ से भाई, भाई। का नाम भाई, हाँ? ना। देखा, हाँ, देखा ना, किसने का? कोन ला जी? भाई ला। ओहो। मुँह देख लेते हैं। वो कर देखे तो जवान जवान टूरा मन ह कहत रहिसे। अउ ते ठाठ डोकरा हो गे हस, अउ मोर बाई देखा देखा के नहीं, वो किस है, तेरा अपना लगा किसे? हाँ। तबाह भाई, ढोलो की तबाह। अरे नहीं, नहीं, अभी थोड़ा फ्रेश होते हैं, बाद में। थोड़ा दिखा दो। अरे बाद में आवे जी। अभी दिखा जी। अरे नहीं ना जी। अभी दिखा भाई। वो अब 2 नंबर के हैं। अभी दिखा। है? अरे सुन तो। कहे बोले हाँ जी? तब तो बाथरूम में ले जाके दिखाओ जी, वो डौकी ना। भगवान जी। अरे अभी कैसे बात कर रहे? अरे मुँह निकले नहीं है ना जी। तो कहाँ, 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 बचकू रे। ले शुरू होगे मया के कहानी। चल, पैना ह तो भरा गे। ए सब्जी भाजी आलू लू कटाए नहीं हे, अउ कोढ़िया अभी सोख लेथे। रह जा, जा के उठा अउ सब्जी भाजी कटवा, हाँ, ओखरे जगह। जी, सुनत हस, कतेक टाइम ले सोए रहिबे? उठ। अरे, सोवन तक नहीं दे गा। कतका तोर जांगर सर गे हे? रात दिन सोए रहिथस त बोले। का हो गे? अउ घर के सब बुता ल मैं अकेला करत हंव, मैं दिन भर थक गे हंव। अउ रांधत पसात हंव, गोबर कचरा हेरे हंव, बर्तन भांड़ा सब चीज परे हे, मजाए धोए नहीं हे। हाँ। अउ साग भाजी घलो नहीं पउलाए। चल काटबे सब्जी, दिन बैठ के, वो तो का नहीं कर सके। ले करहूँ लक्ष्मी, करहूँ। खाली सोए रह, चल। चल। ए साले उल्टा हो गे रे। ए साले बाई आहे ते मोर सुख शांति मिलही कि कहत रहेंव। ए साले अचानक दुख हो गे। चल रे ददा, आलू मन ला काट लेथों अउ प्याज ला काट लेथों। ए साले कभू ए बुता ल करे नहीं रहेंव। अब ए प्याज ला कइसे करों रे? एला छीले लगही रे। ए दाई, ए ददा, ए दाई वो, ए दाई, ओहो, ए दाई, ए दाई, ओहो। अरे हाथ कटा गे, हाथ कटा गे। ओहो, ओहो। ए, सुन ना, सुन ना, मोर मोबाइल ला निकाल, डॉक्टर के नंबर लगा, जल्दी लगा। ओहो, लगा ना। का नंबर बता ना? 6165। हाँ? 376। हाँ। हो गे, फोन कर, जल्दी फोन कर। हाँ, डॉक्टर भैया। हेलो, हाँ, क्या हो गया? हाँ, तो हाथ कटा गे। अच्छा, हाथ कट गया, कहाँ पर आना है? सब्जी पउलत रहिस हे, हाथ कटा गे। कहाँ पर आना है? ए, मंदिर के पास। अच्छा, मंदिर के पास। जल्दी बुला, जल्दी वो बुला। बगल वाले घर आप ही का है क्या? हाँ, हाँ, मंदिर के जस्ट बगल। जल्दी आ भैया, जल्दी। हाँ, ठीक है, आ रहा हूँ ना। हाँ, जल्दी। ठीक, हाँ, हाँ। हाँ, हाँ, डॉक्टर, यहाँ देख, चपके रहिबे, खून ह बहा जाही। रुक जा, मत छोड़ी, थोड़ा से। हाँ, आप ही लोग फोन किए थे क्या? हाँ, हाँ, रुक, ए, बैठ, बैठ, डॉक्टर साहब, ए, बैठ। क्या हुआ, क्या हुआ? हाथ हम पउला गे, कटा गे। हाथ कट गए? ए, देख के, देख के। कैसे हुआ ये? ए दे पउलत रहिस साग, ए दे आलू तब कटाइस हे। अउ मैं ओती काम करत रहेंव। तो सुनो ना मेरे बात को। हाँ, बताओ। इसको स्पेशल दवाई दे रहा हूँ मैं। हाँ। ठीक है, ठीक हो जाएगा ये। हाँ, ठीक है ना, हाँ। हाँ, इसका हाथ को पकड़ो, खून ना निकले। ठीक है, स्पेशल दवाई दे रहा हूँ। हाँ, जल्दी। ठीक है। डॉक्टर साहब। जेबी में लेके चलता हूँ मैं भी तो। अरे, रुक रे, वो तो लगा तो। अरे, अभी ठीक हो जाएगा। दबा झन, दबा झन। ए, नहीं दबाता हूँ। दबा झन। खून ह ज्यादा बह जाही कि दबाए हूँ। अरे, झट। अरे, रुक ना। थोड़ा सा रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ, दे रहा हूँ, दे रहा हूँ। जल्दी करना। अरे, दे तो हूँ। वो लगा बे। अब बना रहा हूँ इसके लिए दवाई। खून, हाँ, रुक जाएगा, रुक जाएगा। हाँ। दे दे। लो। हाँ। चिपके रहो इसको। हाँ, ठीक हो जाएगा। चिपके रही ना? हाँ, ठीक है? ठीक है। हाँ, ठीक है ना? कुछ लगही? अब आया हूँ गाड़ी उड़ी में, तो खर्चा पानी तो लगेगा ही लगेगा डॉक्टर को। साहब? 200 रुपया लगही। 200? तब अब आया हूँ वहां से, तो तेल उल का खर्चा लगेगा कि नहीं लगेगा? ए, सुन ना। हाँ। ए, डॉक्टर साहब। हाँ। फोन पे चलाथस? यहाँ टावर नहीं है, टावर का समस्या है, यहाँ फोन पे नहीं चलेगा, नगद कैश चलेगा। बिलासपुर से आया हूँ मैं यहाँ। ले, कल आ जा, काली आ जाए। वो नहीं होगा ना। ले, ले भाई, ये ले, ले, हाँ। ये ले, तोर हाथ म कतका खून बहत रहिस, ते तो ठीक हो ले, ठीक है, मैं जा रहा हूँ ना, मैं जा रहा हूँ, ठीक? हाँ, ले, ले, ठीक। हाँ। ले, अब आराम लगिस थोकन? हल्का सा। तो देख के नहीं काटते? ले। हैं? अरे, बुता जो को देना जगह कटाई काम करथे, हैं? अरे डौकी, कभी ये सब चीज ला, ये बुता साग पान ला सुधारे नहीं हो, अउ ते मोला में हंसिया पोई की में, आय, त गोड़ हाथ नहीं कटाही, त का साले मोर धड़ा कटाही रे। सीख जा भाई, आज कटा के ना, एक बार कुछ भी कुछ नुकसान होथे तबे सीखथे। आज हाथ कटा के ना, आइंदा तो सफाई के साथ सब्जी काटे ला जाही। ले चल, ठीक है। ले चल, तेरे ओके ले, ले चल। भाई जा, हाथ कटा के दे, एक ठो बहाना मिल गया तोला ना करे के। आराम करत एक कर। फिर जा सोए रह, वही चक्कर में सब बुता ला। घर के बुता सिराबे नहीं करे, सुबह से लेके शाम। रे। भाई, गोबर कचरा ल हेरे बर नइ जाहूँ मैं। अरे, ते बता, तोर हाथ ह कटा रहिस, तेन अभी तक ले ठीक नइ हे? हाँ, हो गे, हो गे। हाँ, त काय फेर दिन भर सोए रहिथे? हाँ। अरे, बर्तन मन ला कोन मांजही? आय? कोन मांजही बर्तन मन ला? हाँ, मांजथों, मांजथों। बहुत अलाल हो गे हस, देखत हँव ना। हाँ, ले जा ते बूता कर। बर्तन मन ला मांज, मैं जात हँव गोबर कचरा हेर के आत हँव, बाहर बटोर के। हाँ, हाँ। हाँ, सब ला मांज धो के रख। हाँ, हाँ। और साफ सफाई होना चाहिए। हाँ, हाँ। ए साले काय काय बूता करे ल पड़त हे रे, दिमाग खराब हो गे। ओहो। अब बर्तन अभी तक ले तोर नइ मांजाय हे। अब मांजत हँव, मांजत। आधा घंटा मांजबे। हाँ, ये तो हो जाथे, हो जाथे। यहाँ तो दाई, एकदम मोर दहेज के बर्तन ले कइसे चपटा दे। आय? ध्यान से नइ मांजत हँव, देख तो पूरा चपट के कइसे हो गे, कतका सुग्घर रहिस तेन हा। आय गमला हा। ले। कइसे कट रे? वो चेपट गे, वो चेपट गे। ता तोर कहे रहे ना ध्यान से मांजबे धोबे कहिके। त ध्यान से मांजत रहे हँव, हाथ ले छूट गे, बिछल गे, तेला मैं का करँव? हाँ, तोर तो हाथ ले सब चीज हो जाथे। ओ दिन सब्जी काटे के हे, ओ दिन हाथ ला काट के 200-200 रुपया नुकसान करे। अउ आज होइस त आज मोर दहेज के बर्तन ला पूरा मांजे धोए चक्कर म त चेपटा दे हे। त तोर दरी कुछ चीज अच्छा से नइ हो सके का? सिर्फ खाए सोए बस ले जानथस। ले न कहीं दूसरा बूता तेला तियार दे करना। अच्छा, तो दूसरा तीसरा बूता देहां त पता नहीं अउ कोन सा पहाड़ ले ते फोड़बे। इतना कन छोटे छोटे बूता में तो ये कांड करे हस। त काय करूं अब बता ना। काय करबे? हाँ? काय करबे? तोर से कुछ करवाना ही बेकार हे दादा, ते ह ना कुछ करबे मत कर, ते जा, मैं सब कर लेहूं। हाँ। ते जा, जा, हाँ, जा, जा। हाँ, हाँ, ठीक हे। इतने तो बहाना खोजत रहे, अउ ये सब चीज काम कर करके मैं थक गे। देखा तो मोर बर्तन ला पूरा चेपटा के धर दी। कुछ काम ह होय नहीं, आय, कहीं कुछ जोगबे त कुछ ना कुछ कर ही देथे। आज एखर से का करवाना चाहिए? हाँ, आज एखर जगह ना कपड़ा कचवाना चाहिए। बहुत हो गे, बाकी टूटे फूटे वाला चीज ला ना बहुत तोड़थे फोड़थे। आज एला ना कपड़ा कचवा। सुनत हस जी? ओए! आ तो। आय, अउ का हो गे? ए दे, कपड़ा बचे हे, तेतका धो दे ना। ए कपड़ा मन ला धो दे, अब मैं घर ले झाड़ू उड़ू लगा के आत हूँ, ठीक हे? कते कपड़ा ल किथस? ए दे तेला, दू ठा हे साड़ी तेला, एला धो दे, हाँ। अउ सुखो देबे, ठीक हे? हाँ, हाँ। अब मैं जात हूँ, हाँ। अउ ते अच्छा साफ धोबे ना? हाँ, हाँ, ठीक हे। एक भी गंदगी नहीं रहना चाहिए। हाँ, हाँ, साफ धोवत हूँ, आय। आजा। डौकी नखरा वाली, डौकी नखरा वाली। ए दे, हो गे बा? हो गे? हाँ, हाँ, धो डरे हँव। धोआ गे? हाँ, देख ले, साफ धो। साफ धोए हे, त निचोही कोन? हाँ, ये हाँ, ए दादा, मोर 5000 के साड़ी कइसे ते चीर दिए? तो दिखाई नहीं देता ही से। तो सिर्फ कपड़ा धोए बर कहे रहे, तो चीरे बर नहीं कहे रहे। का करब भाई, ये घर तो मोर दिमाग खराब होवत हे, अइसे मन चलत हे, जइसे कि ना तो टोटल चपक देते मैं, हाँ। ले, गलती हो गे। काय गलती हो गे? मैं का करूं? मोर दाई बाबू मन इतना प्यार से मोर दे रहिन हे, मोर बेटी सुघर पहिन के मइके आही जाही कहिके, तेला ते चीर दिए, आय? रहन दे भाई, अब ते घर बूता ल मत करवा, मैं जात हूँ मरेंगा डहन, गोदी खने बर जात हूँ। ते तो ना वही लायक हस, बाहर काम के, घर के कोई भी चीज बोलबे ना, वो दिन होइस त हाथ काटे, अउ कल होइस हे त मोर दहेज के बर्तन ल चेपटाए, आज होइस हे त मोर साड़ी मोर दाई बाबू मन दे रहिन हे, ओहू ते चीर दे, 5-5, 6-6 हजार के साड़ी ला, अभी तो ना 1 रुपया ना लेके ना औकात नहीं हे, 1 रुपया के कुछ भी सामान। ले ना, मरेंगा में भी पैसा मिलही ना, तहन तोर बर 10,000 वाले ले दूँ। का ले लेबे? लेबे का ते तो इधर पी के ना ढुल के रहबे। नहीं, मैं जात हूँ भाई, काम में जात हूँ। अब घर बूता ल ते कर, अब कइसे करबे? ये सब काम हे, रांधना, गढ़ना, धोना, मांजना, साग भाजी सुधारना, मोर से नहीं जमे लक्ष्मी। तोर से कभू जम ही नहीं सके, ते ना वही लायक हे दादा, ते चले जाए जा। हाँ, हाँ, हाँ। ए दाई, मोर